भाई कोई खेत में हळ खड़े और पत्नी आपरे भातो लेर गई, लारूं जार कह्यो, रोटी जीम लो। जर वो भाई जीमण बैठो। अब रोटी में कांई 1020 वाळो टायर वेजड़ो होगरो और मिर्चा री चटणी। लर भाई जीमण बैठो। बीने याद आई, म्हारी धर्मपत्नी भूखी है। कियो, थूं ही आव, आधी रोटी बच्योड़ी जीम ले। यार के बा आगे ऊबोड़ी के, थे थार जीम लो, मैं पड़ी चूल्हा। एक दिन विया, दो दिन विया, तीन दिन विया, 10 दिन विया, महीना, 2 महीना, 3 महीना, डायलॉग एक ही, थे थांके जीम लो और मैं पड़ी। भाई मन में विचार करियो, चूल्हा में पड़े पर बळे तो कोनी है, टाकी तो एक ही लागी नहीं रे। भाई मन में विचार करियो, वो तो कुछ न कुछ मिस्टेक। चलो चूल्हा चेक किया जाए। आ बाई ने खेत में राखी, आप घरे जावे, कियो 2 मिनट रुके, मिराज लेन आऊंगा मूं। गयो खेत में, खेत हूं घरे, घरे गयो, चूल्हा ने चेक करे, चूल्हा में बैठी बानी ऊंची आयोड़ी। बानी ने उकराली, तीन बाटा आधा आधा किले रा। तीन बाटा ओटियोड़ा, 1 किला घी री गिलोड़ी मुंडा ताई भरी, यार किलो गिरीस वाळो डब्बो शक्कर ऊं भरियो। आगे बूढ़िया गिरीस डब्बा में शक्कर राखता। भाई गिरीस डब्बो खाली हुवे तो कांई काम, शक्कर ही खा ले। हाँ, ये सब ओरिजिनल पुरानी चीजां, हाँ। अबे भाई वो शक्कर न घी न बाटा देखिया न मन में विचार करियो, हो, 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 हो। आ तो डाकण 3 बजे आए ना टलावा लेवे। बापड़ी बाटा खाय खाय ने आप तो वेगी लूणी वाळो रसगुल्लो वे ज्यूं। अन मने हुकाय ने कर दियो बीकानेर वाळो पापड़ वे ज्यूं। अबे काठी टीकियो परात में, तीनों ही बाटा चूरिया। शाम रा दियो करणे घी नी राखी और कीड़ियां रे खावणे शक्कर नी राखी। हुड़न आ ठोकणे सालो सरदोर गयो खेत में। जार कह्यो, रोटी जीमे कांई? बा आगो ऊबोड़ी कियो, थे थार जीम लो और मैं पड़ी। वो भाई केवे, सुना में तो मंदो पड़ गो, कोई बेरो बावड़ी वे निंगर ले आज। थारो 70 ना जाए, थारो महीना तीन विया घर खाएगी। कोई बेरो वे तो निंगर ले, घणा दिन विया तने लावा लेती ने डाकण। पत्नी भली न पति हूं पेली भोजन खावे, यार बोरा भला न काळ में पाळ न सांधे। सजनो, बोरो वे, काळ पड़े घर मांगणा जाए, वो बोरा काम का। बोरो वेर काळ में मांगणा, बोरो थोड़ी, अगला जलम रो कांई है, दुश्मन है। काळ में कभी बोरा घर नहीं आता है। सजनो, बोरो आवे, जमानो वे जण घरे मांगणे।